मजा आएगा ना भिड़ो। वो हम तारा के 2 दिन से खोजा तानी कहीं गइल का जे सब बाहर तारा ए मर्द देखा ना चल गई रहनी समझिया ना आ 2 दिन में जा कोनो झांकी पर निकल जा ना तेरे पता ही गिर के लागल बा। यही से कहल जाला कि पहनले ओढ़ले मेहरी आ लिपले पोतले डेहरी। अगर बूढ़ो आदमी रही आ तनी नहा धोआ के बढ़िया कपड़ा पहन ली तो वो तनी सुंदर लगेला। बाउरो घर रही और के बाहर सुहार सब करत रह जाला नु वो तनी चिकन लागेला। अब बताओ ना कहने वैलो हो मैं तो मैनी तारा के 2 दिन से खोजा तानी। 2 दिन पहले ही हम सुन नहीं का तू फिल्म में काम कइले बड़ा का भोजपुरी ए बउआ साथ उनको कहतनी हम फिल्म में 2015 में गई रहनी आ फिल्म में काम कइनी आ तोहरा अलग मोबाइल बगर चला के देखे कोई तो देख सकता रहो। कौन फिल्म रहा? जय मेहरारू जय ससुरारी भोजपुरी फिल्म है फिल्म यहाँ। हाँ देखा कोनो पर जन मोचिया वाला। हाँ उहे है हम बबुआ। अच्छा वो तो इतना नीमन काम छोड़ के घरे काहे आ गइल? ए मर्द देखो नौकरी होला गुलामी होला। ओमे कहे लो हिया खड़ा होखो तो खड़ा होके पड़े यहाँ चलो बैठ तो जे गई वो लोग कहे वही करे के पड़ेला। आ ई सब काम बानू अपन मालिक हो के अपन काम करे के पड़ेला। दूसरा के गुलामी कइल अच्छा ना लगेला। तो अब कथी करता रह? अब हम वीडियो बनाई ने। वीडियो? हाँ मर्द। अच्छा वीडियो बना के अपन सब काम करे लगा? हाँ वीडियो जब हम बनावे लगने नु तो इतना ना लोग हमरा का लाइक आ फॉलो कइल कि बाप के बनवावल 2 मंजिला मकान तुरवा के आ 1 मंजिला हम ओकरा के बनवावले बा। अच्छा तब है में काहे आके रहता रहा? अब लोग हमरा के वैसा ना कर देला बा स्थिति ऐसा बना देला बा कि पक्का के घर छोड़ के हमरा फूस में रहे के पड़ता। का है? अब इतना ना लोग हमरा के लाइक फॉलो शेयर कर देला बा कि उ पकवा छोड़ के हमरा ये फूसुए में रहे के पड़ता। अच्छा एकरो के चाहत रहा पक्का बना दे के ना?